सखी। मैं क्या थी, धो धा सूट क्या था कर दी, तने नहीं बता दे, हैं? उस सड़ा गलत था, तेरे मेरा सूट दाब दिया, हैं? प्रेस करने के नाम का धरा था मैंने यो। ए बेटी, के लाग गया कि मैं इसका? के लाग गया क्यों ना? देश बना के सड़ांदा, सूंघ के देखिए। मन तो न्यू ही गेरा था। न्यू गेरा था, न्यू ने धो भी दे। बहू बेटियां के कपड़े नहीं रहने चाहिए अपने, अपने मैं घसोड़ रखे इसके मैं क्या खातर? के हो गया माँ? के रोला सा मचा ए बेटी, कोई रोला कोन्या, ये तेरी भाभी का सूट था, मन्ने सोची था कि वो परे ना धर दे, मन्ने उड़ा धर दिया। और ता इब न्यू कहा से इसमें बदबू आवे से, बहू बेटियां के लत्ते और न्यारे होने चाहिए, मैं ये बेटी मैं धो दूंगी ल्या। धोने से ना सारे इकट्ठे करके ने, अरे उनमें मन्ना तो यो रख लत्ता में मेरा में, न्यारे धोइए। अच्छा बेटी, न्यारे धो दूंगी, हाँ। कोई बात ना। ल्या माँ, मैं धो दूंगी, तू रहन दे। ए बेटी, तू रहन दे, मैं आपे ही धो दूंगी। भाभी, माँ बर्तनां ने धोण लाग रही, बता इब कपड़े धोवे गेरी है, धोए धाए लत्ते हैं। फिर क्या हो गया, धो देगी, क्या पता होगी? तम लड़ो मन्ना, मैं धो दूंगी, मन्ना लड़ो कोई सी भी। माँ के हाथ की रोटी बड़ी खा ले है भाभी तू। रोटी तो हाथ धो के खा लूं सूं, और फालतू मत बोला, काट लूंगी जबान मैं ते। ये छोरा कोने किते तना तो कितना जबान ना काटे। फालतू में ना बोला तुम सारे के सारे। छोरा गुलाम हो रहा है आजकल बहुआ का। तो तू ना बोले इतनी। माए, रहन दे, इसकी गलत जुबान मना लड़ावे तो ऐसी ये है, कोई फायदा ना है इससे बोलण का। तू भी तो थाली टूक तोड़ा है, तू क्या करे है? तो और की के कमाई खाओ से तू, हमारी ये तो खाती होगी। क्यों कमाई मैं ना करती कमाई? ये बता। रहन दे माँ, मैं आप धो दूंगी। धो बेशक, धो दूंगी नहीं, धो बेशक, धो के प्रास भी कर दिए। और 2500-2500 के सूट से न्यू करे, तू न्यू धो के धर देगी। सुथरे धो दिए सर्फ में न्यारे गेर के ने, मशीन में नहीं घुमा देगी ने। ओए, माए। तेरे लत्ते भी ये छोरी धोएगी। क्यों, क्या हो गया फिर? मामी के नौकर लाग रहे हैं, अपने भी हम धोवां, इसके भी हम धोवां। कमाई बड़ी खा लो तो मैं। कमाई तो तुम्हारी खा सक, हम तेरी खा ना खाते तो मैं की कभी यार यो कमाता कौन है? वही पहला क्या होगा, पहले तो हमारी कमाई खाई होगी ना उन्हें। भाभी, तो मत बोलो। थोड़ी तो शर्म लिहाज कर ले, माँ है या। क्यों, इन्हें तेरे भी माँ होगी। इन्हें शर्म लाज का ना बेरा, मैं करूँगी सारी। ये तो मन्ना तक मैं कहीं भी कोई ना। बहुत बढ़िया संस्कार दे रखे हैं भाभी तेरी माँ ने ते। हाँ, तू तो बोलो संस्कार तेरे खंडा दूंगी ना, तेरे तो घणे बढ़िया संस्कार दे रखे हैं। ए बेटी, तू जा, तू ब्याह का ये सीखेगी तेरे घर में जाना सा। माँ, मैं तो चली जाऊंगी माँ, पर तेरी गैल ये सामी बोलण लाग रही, सुथरी ना लागती। तू बताओ। कोई बात ना, इसका तो एक हाथ का डंडा है बेटी, बोल लेगी, कोन्या बस की किसे की, छोरे की बस की कोन्या। माँ, संस्कार तो मैं अपने ना भूलती, पर ये अपनी लाज शर्म तो राखे, बड़े के आगे नु सर पर चढ़ के बोलण लाग रही है। तो वो तो इन्हें सोचना चाहिए ना। जब मेरे ते इतना दुखी हो रहा ना, तो दे दो मेरे ते तलाक, कह दो तेरे भाई ने मेरे ते तलाक दे जाएगा, बस बात खत्म। माई, म्हारा भाई ये किसे दिन का कोन्या ना आया, इतनी बोल जावे। हाँ, जब कह दिया बड़े भाई ने दे देगा तलाक, मन्ने कोई जरूरत ना रहने की थारे घर में। रोज की थारी, रोज की तू तू मैं मैं, तू तू मैं मैं, छक ली तो मैं कती। बेटी, गुड़िया का खेल कोन्या यो, ब्याह से यो, अब तलाक दे दे, तलाक दे दे। यो गुड्डी गुड़िया का खेल मान लिया के तने, अब तलाक दे दे। हमने ना बेरा खेल क्या लिखा, पर बस क्या तो तुम मेरा काम करो और ना तो मेरे तो तलाक दवा दो, मन्ने जरूरत ना इसे ब्याह की। तो फिर तुम ब्याह क्यों हुआ? तम इसने नुई सिर पे बिठाए जाइयो, इसकी सारी आना तू सुनते आई है, शुरू ते दाब राख ले ना, आज इतनी ना बोले। ए बेटी, मगर बालक से समझ जाएगी, कोई बात ना। या तो और सर पर चढ़ती आओ से समझण के बजाय के करें? अच्छा, सर पे मैं चढ़ती आऊँ सूं, क्या चढ़ती आऊँ सर पे? इन्हें बोला के भी ना बेरा। अब तुमने बेरा ना, तुमने किसी ने बेरा है? क्या कही थी, बड़े सूट की धोने की तो कही थी, सारा सर पा आवे है। माँ, ये क्यों बहस करन लाग रही है इसकी गैला? या तनी कमी है इसकी गैला, हम और एक से हो जाएंगे। हाँ, तो मत बोला कर, छोड़, तू घणी नहीं बोला है, हैं? माए, इसकी गैला मन्ना बहस करे, या तो इसी ये है कि गैला हम और एक से हो रहे हैं। हाँ, और तुम कम हो एक से होने। माए, के रोला सा कर रखा तुमने? ये बेटा, के रोला सा ना कर रखा। मैं बताऊंगी, कपड़े उपड़े की वजह से। मेरे लत्ते पड़े थे, और तो साफ सुफ लत्ते थे, वो प्रेस करने गिरे थे, पुराने का गेर दिए वे, बास होगी कतीन में। माँ, तमने बेरा तो है, इसका एलर्जी हो रही है। ये सड़ गए कती। बेटा, मन बेरा से, मैंने बोली, बेटी, मैं धो दूंगी, कोई बात नहीं। मन बेरा की तबीयत भी खराब रहे, वैसे इसका एलर्जी भी से। भाई, माँ की भी आसंग इसी रवे है। तो के आफत आ गई? तुम धो दो कोई सा भी, दोनों में से। हैं दोनों, सारे जने मेरे। भाई सही कही सै, घर में लाल ओढ़ण आले आ जां ना, जो छोरा भी उससे का हो जाए। हाँ, या और बात दिखण लागी तमने। भाई तू भी इससे की मेर लेवे है, तन्ने भी माँ ना दिखती। तू घणी तर तर मत बोल्या कर। रे जी, तू न्यू तो देख ले, एक माँ तो बुड्ढी सै, या तो जवान सै, जब भी तू इससे की ओड़ में बोलण लाग रहा। मैं जब के करूँ, जब न्यू बता दे, एलर्जी है इसके, जब पानी में हाथ देते ही एलर्जी हो जाए इसके। जब धीरे धीरे भी कह दिया करें, या तो चोटी में बुड़ के मारै है। भाई आके ने सीधी माँ के सर पे चढ़ गई, मेरे ते भी उल्टी बोले है। ई छोरी नै बेरा ना के के कहण लाग जा सै या। जबान ते भी है कि जित्ते तो जबान टकती भी है, सब तो फालतू बोल रही है, सब तो फालतू दंगाल रही है, जब सुणे है। ये भाई, या बड्डे छोटे की शर्म ना करती। चल तू अंदर चल, तू चल। कोई संस्कार नाम की चीज ना तेरे में। काम करो। हाँ, तेरे माँ बाप ने बढ़िया दे राखी है तेरे ते। हाँ, ठीक सै बेटा, उन्हें थोड़ी सी हाँ, समझाऊं मैं उसे जाके, समझाऊं मैं। ठीक सै। न्यू कह लखन सीख ले तू, सासरा हरी सै। हाँ, ठीक सै माँ, मैं समझाऊं। चल। अरे, ये घर में के रामायण सी चल रही थी, तुम छोटी छोटी बातें ने लेकर सीरियस हो जाओ। बताई ना तेरे घरक्यां ने, हैं, सारी मेरे पे पूछेगा। तो घर में तो सारे चले से रहे ही हैं कपड़े तो। दो तीन आके सुण के आए थे बाहर, इबे एक और तू आ गया। सुणा ले, जो सुणाई तन्ने भी, मैं सुणन तैयार हूँ। मैं तो किमे ना सुणाता, मैं तो हाथ जोड़ूं। मन्ने क्यों तमाशा बना दिया? उन पे कह या बात है, जिन्ने तमाशा बना रखा है। अक मन्ने शौक सै तमाशा बनाने का। गेट खुला पड़ा है और गाल में सारे आते जाते देखण लग रहे, शर्म नहीं आवे तुम्हें? मैं देखूं सबके मैं, बड्डे छोटे और भी हैं घर में, उनने किमे कोना दिखता। मैंने तो उनसे भी कही है। अरे तेरे से कहने लग रहा हूँ। मेरे ते लाग रहा सुनाण, उनके सामने बोलने का ब्योंत ना तेरा, ठीक सै? इतनी दिक्कत हो ना तो छोड़ आ मन्ने म्हारे घर ने। हाँ, ये घर छोड़ के आने का मैटर कहाँ से उठ गया? और न्यू तो तेरी बेबे की आंख्यां में रड़कूं, न्यू तो तेरी माँ की आंख्यां में रड़कूं, न्यू तो तू लागे उसकी पैरवी करने। मैं कुछ ना कहता। ये घर की बहू है, तेरा भी कहीं कुछ फर्ज बना है। सही कहण लाग रहा है, मैं बालक कोन्या। और मेरे ती मेरे फर्ज याद बंधवा, मेरा सब कुछ याद है। तेरे भी कुछ फर्ज है, वे कद निभाओगा? मैं तो कहीं खातर ना नाट रहा। ल्याणा बता के ल्याणा? मेरे चार दीवारां में दम घुटे है, खुल के सांस लेनी मन्ने, मन्ने बाहर जाना है, कोचिंग वगैरह लेनी मन्ने तो। और आगे कामयाब होकर दिखाना है। क्या करेगी कोचिंग लेकर? मेरे बाप ने इतनी पढ़ाई लिखाई हूँ, क्या करा कोचिंग लेकर है? तो उसी पढ़ाई से कर दे, भर दे फार्म। कोनी भरने फार्म, पहला कोचिंग लेनी है, छोटे मोटे फार्म ना भरने मन्ने। हाँ, भरेगी राष्ट्रपति का फार्म। क्यों? क्यों डंड मारन लग रहा है? जी तो हाँ कर दे, कह दे, जी ना कह दे। मेरे तो ये टोंडरे समझ आते नहीं। ढंग से स्कूल कॉलेज में जावे ना, तो तेरे चोचले दाव समझ में आवे, ये क्यों समझ में आओगे तेरे ये? अबे चाचा रोज जा रहे थे बैग ठा के, के कर लिया उनने? सारे चाचा, चाचा वर्गे हैं। हाँ। चाय चूय बनाती हो तो बना दे। ना मेरा कोई जी करता, ना मैं ना बनाती। ठीक सै तो, जिसका जो जी करे वो करो। मैं तो फोन के लिए। ए, हाँ, कड़ जा रही सै? ले भाई, फेर टोक दी। तो बेटी, न्यू बात सै, अक बारणे जा जब वो देखे, बहू भी उठ रही, अच्छी ना लारे, वो बूझ की जा करे। सारी परिवार तो बूझनी पड़ा करे, जिसके ब्याही आ रही, उस तो बूझ भी ली, बता भी दी। वो छोरा तो घर नहीं कोनी। आज ना जो काल बूझी थी, परसों बूझ ली होगी। ये जी, हम भी बड़े स्याणे होंगे घर में। थारे तो क्या जरूरत है बताने की? वो तो बूझ ली, बता दी, मैं घर बारी था। तो हम घर में ही कोन्या। न्यू बता, तेरे माँ बाप ने ये संस्कार दिया था कि अब बड़े कहने ते की तो मना बूझ गई। सारा तो बूझूंगी तभी मैं, हैं? कोई बताऊं रे, पर कोई ना बूझूं, ये बता। तो तेरे माँ बाप ने ये संस्कार दिया था, अब बड़े कहने की तो मत बूझ दिया, ये कर देंगे। तुम रोना लाग रहे हो, बात गलत, माँ बाप के संस्कार ना गड़ा दो, ठीक सै? तो क्यों मुझे मत दिए रे, माटी में खोस है। जिसे मेरे माँ बाप ने संस्कार देने लाग रहे ना, उसी बात से जानने बाहर लाग रही हूँ मैं। हाँ। तुम अपने संस्कार अपने छोरी खातिर बचा के रख लो। हाँ, बहुत बढ़िया ना भाव से बेटी। सारे घर के ब्याह थोड़ी आ रही सूं, जो जने जने ने बता क्या दूंगी मैं। आई माँ, सारी हाण जिद्दे जाओ तुम तो आपस में, कदे तो लड़ाई मत करया करो। तू और बीच में आ जा, मेरी आवाज सुनती है किसा तो। तू भी कति मौका चाहे जा है। ले बीच में टपक जा कर बहू। सही कहूँ भाभी, तू भी लड़े जा है माँ की गेल्यां, जिब्बे मौका ही ना छोड़ती हुई। भाभी, बता के तो जा। ये थारी रामायण तुम दोनों जने गा लो, मैं तो जाऊँ। ए, तो न्यू तो बता दे कित जा सै। मैं छोड़ ने। दे सुनती होता। माए, तू और भाभी जी पहले जूत बजाए खड़ी रहो हो। ये जब मैं तन्ने ही तो बूझू सूं, तो कड़े जा सै। बूझ ना रखी इसने। ये मैंने क्वेश्चन बूझ राखी सै, बोली बूझ राखी सै, तो घर नहीं ना था, तन्ने बूझी की था। अब काल बूझ ली, परसों बूझ ली। कोई नहीं भाई, नहीं आ लेण दे, वो ही बताऊंगा। समझा ले अपने घर क्यां ने, तड़के पाछे पड़ रहे मेरे। ये कर दिया इनने। भाई आ लिया। के करो हो माँ? के मना करते भाई, वा ठा के टांगी बैग और बाहर लिकड़ गई, हैं, वो बूझ की जाने, तेरी तो बूझ की गई थी। बेरा ना कित जाएगी वो, कहीं ठेके पे जाएगी वो? ये ब्याह का सर और रस ठेके पे और खंदा दे। हैं? कोई आना स्याणा बालक हो जा, बगड़ में खेलता हांडे, सुथरा लागे। कहीं ना गई वो माँ। अरे या पढ़ाई तो बुढ़ापे में भी कर लेगी। वो कोचिंग लेने गई है। भाई, कोचिंग तेरे बता के गई है वा? ते तो बूझी थी उसने। न्यू बता। हाँ, मेरे से बता के गई थी वो। अच्छा। हाँ, हर चीज में अड़चन मत ना करे करो तुम। भाई, ते कहन की वो ना है, माँ। आई ना, 5-4 साल हो जाएंगे ना, जे दवाई, दवाई, दवाई की ना छक लियो। न्यू बता। तमने सब सारी कहानी का तो बेरा है। के करे? इसका मन रह जाएगा, 2-4 महीने जाने दे, ये कोचिंग। भाई, ये शुरू शुरू के सोचने हैं। मैं तो न्यू बता, के सिलाई सेंटर में जा सक, मशीन मिल जाएगी, तड़के ले लिया होगी घर में। और के बुढ़ापे तक पड़ेगी भाई? तन्ने ऐसे देगी भाई बाद में वा। हमने तो भाई गंडे ढोणे हैं सारी जिंदगी। ऐसे देगी भाई वा बाद में। न्यू बता। देख लिए, बहुत सर पे चढ़ा रखी है। बहुत सर पे चढ़ा। तू फालतू में ना बोले बेबे। माँ, रोटी डाल दे मेरे। चल, रोटी डाल भाई ने तो उसे की मेर आगी माँ। बेरा नी के काला जादू कर रखा है उसने इसके ऊपर। तो क्या करूं मैं, न्यू बता मने। अपनी ओर तो प्रयास करने लाग रही हूँ मैं। बेरा के किस तरियां के लोग सैं, कितना आगे तो बोल लूँ, जवाब ना दे जाने चाहिए। तो कितने दिन बाद चलाओगे इनके घर? रफा दफा कर, चल भाग चलेंगे। तेरा तो ना दिमाग खराब है, क्यूकर जाऊंगी, के कहूंगी रे? कुछ तो वजह होनी चाहिए। मैं वजह ढूंढण लाग रही हूँ, थोड़ी हली में राख। वजह भी मिलेगी, अपना जाण का बहाना मिलेगा। आधी बात तो तू खुद करण लग रही है। तन तक सड़ दे निकल दी, भाग चल, तलाक की, तलाक ना लूंगी तो तेरी लीगली वाइफ कैसे बनूंगी मैं? ठीक है, तो एक काम करें। के? केस कर दे सीधा, दहेज का, मारपीट का। बिना वजह? बिना वजह कहीं से। चल मेरी गेल थाने में, चल बताइए, दिन में तारे दिख जाएंगे इन्हें। तो ऐसा कुछ होना भी तो चाहिए ना केस खातर। ना कदे दहेज मांगे उन्हें मेरे पे, और मारपीट का तो कोई मतलब है कोन्या। और जी का ब्याह ही जा रही को तो ऊंची आवाज में तो बात तो ना करता। इन बातों का तो तैने बेरा है ना, उन्हें कोई बेरा है? वही बात पुलिस वाले सुनेंगे। या बात तो सही कर। जो मैं बयान दूंगी, पुलिस तो ना साची मानेगी। उनने के बेरा दहेज मांगे ना मांगे, हाथ ठाया ना ठाया ना। और के बेरा इस वजह तो वो मेरे तो तलाक भी दे दे। जल्दी तो कहूँ मैं, मेरी बात मान, चल। दूसरे की गोज में से रुपये काटना इतना आसान कोनी होना। सही कहते। फिर ये तलाक भी देंगे, वो देखत है, अरे फिर ये रुपये भी देंगे। ठीक है। आज तो पहला तूने क्यों ना लगाया दिमाग? मैं न्यू सोचू था तो एक आध हाथ तो ही कर ले। ओहो, एक आधी चीज बता भी दिया करना, समझ में आवत है। ये बता दिया, ये कर ले, क्या करेगी? ओहो, चल तो फिर। चल तो फिर। स्टेशन है। हाँ, चल तो फिर। चल। तार लेगी, तरवाऊं? तरवा दे माँ, मेरे पे के उतरन लगे। सांता ही खा ले सा इतना, आ रही हो, टोकनी को उतरती है। इतना खा जा सा तड़के ते, लेकिन और सांता या टोकनी ना उतरती। मेरे पै चौधर चाले माँ थारी, और किसे ने कुछ कोनी कह सको तम। बेटी, तू मेरी जाम्योड़ी सै, तेरे ऊपर ना चलाऊं तो की पर चलाऊं, दूसरे मेरी कौन सुनेगा? रहण दे माँ, इतना भी नहीं होना चाहिए। अक कती सिर पे बिठा रखे है तमने वा। एक टोकणी पाणी ल्याई बेटी, तन्ने पांच बात सुणा दी। माँ, मैं कुछ कोनी कहूँ, जित उड़ै पाणी भर के लाई हूँ ना, चार लुगाई बात बणावे हैं अक चमेली के छोरे की बहू तीसरे दिन कलेश करके राखे है घर में। बेटी, लुगाइयां तो बात बणावण का धके टेम सै, दूसरे की टांग खींचा करैं। टांग ना खींचते माँ, सच है यो। बेटी, किसे की बहू काम ना आवे, कलेश आई सै ना, या काम आओगी। दिखा दूंगी माँ, किस दिन काम आवगी वा। उसके जिसे लक्षण चाल रहे हैं ना, वा थारे सर पे तो टांग धर कर भाजती नजर आवगी। वा भी देखी जाएगी बेटी। सही है माँ, ना तम उसने किमे कहन दे और ना उके माँ बाबू ने फोन कर दे और थारे सर पे नाचेगी। थमने एक दिन सही बतावेगी वा, जब बेरा लाग जाएगा। इब कित जा रही है माँ वा? वा पढ़ण गई सै। हैं? कोचिंग लियो सै, पढ़ण गई सै वा। बस आधा गाम अधर ठा रख्या है, इब तो उसने करेगी वा, जुलूस कढ़वा दिया माँ तने तो, कती म्हारी बेइज्जती करा दी गाम में। बेटी, एक चुप 100 आदमियां नै हरावे। क्यों थूक बिलोया उसके बराबर है। माँ, ये डायलॉग पहले काम आया करते, अक एक चुप 100 यां नै हराया करे। इब तो बराबर बोलना पड़े है खड़े होके, नहीं तो दूसरा आदमी दबाण की सोचे जा है। तो तू के चाहवै सै, मैं भी उके स्यामी लठ लेके खड़ी हो जाऊं? माँ, मैं नू कोनी कहंदी तेरे तै अक तू उसके आगे लठ लेके खड़ी हो जा, लेकिन तेरा कोई हक कोनी कि तू उसके लत्ते धोवे, उसके जूठे कासण मांजे। रे बेटी, तन्ने ब्याह ठा देंगे, तू तड़कै चली जाएगी अपने घर नै, मन्ने उसे के धोरै रहणा सै। कित्ते कोनी रहणा माँ, कित्ते कोनी वो करना, सासू अच्छी कोनी लागती कमरे में झाड़ू मारती। और अपनी तबीयत का भी ध्यान रख ले माँ, इतनी तबीयत खराब हो रही तेरी, ना तो दवाई लेणी तने टाइम पे। करे, भाई पतीला पाणी नै छाया में धर दी, उसरी पैंडा नै धर दी, तू मेरे के अदरक गीर के एक घूंट चा बणा ल्या दे। बनाऊं माँ चा तो, पर कोई गलत सीख ना दे रही माँ तने। उल्टे काम में सीखेगी तू, सारे तेरा बाबू रस्ते तो उतार दे। के कर के ना मानेगी, कोई समझ में नहीं आती, के करेगी, के ना करेगी। माए। हाँ बेटा, आ जा। के करे? कुछ ना, बस बैठी सूं न्यू ही। वो बेबे का रिश्ता नहीं करा था जो? हाँ। वे महीने भीतर के ब्याह करने की कह है। महीने भीतर? हाँ माँ। अरे बेटा, महीने भीतर क्यूकर जुगाड़ होगा? क्यों ना हो जा माँ, पीसे होने चाहिए हाथ में, 2 दिन में कर लो। अरे बेटा, इतने पीसे तो घर में कोनी। तो माँ, वो कहीं ना कहीं से तो जुगाड़ करना ही पड़ेगा। हाँ भाई, छोरे का हो ते छोरी का हो, ठाणे तो पड़े ही सै। हाँ। पैसे तो ठाणे पड़ेंगे। और माँ, वो चाचा से पूछ लियो। ठीक है, वैसे तेरे चाचा तो आ रहा हूँ, तो अच्छा बाहर पूछ लिया, वहीं तो बढ़िया कर दे। क्यों बाहर क्यों पूछनी माँ? जब ब्याज देना घर में, घर की घर में रह जा ब्याज, तो क्या दिक्कत है? तो फेटा था। हाँ। वो न्यू कह रहा था कि ना, 2 लाख, 3 लाख जितने भी चाहिए ना पैसे ले लिए बेझिझक होके। हाँ। बेटा, इसा सै घर कुणबे तै तो बाहर के ले लेंगे ना, वो बढ़िया सै। आजकल घर कुणबा किसे का कोन्या। माले आटे टेम वो नाट गया। माँ, नू तो ना करे। एक बार पूछ के तो आ, जब ही तो बेरा पाटेगी। ठीक है बेटा, मैं पूछ आऊंगी। तू कब है इसे तो? हाँ। बताऊं, कब है इसे तो पूछ। जाई सै ना, उतना ही पापा सरना चाहिए। हैं, ऊपर तो तेरी बन्नो भी बड्डा सै। माँ जी, कितना भी खुशी का काम हो ले, वैसे उसका जिक्र जरूर करना चाहिए। लग ना तो साटा साट सट जाएगा हमारा, सारे कर्जे उतर जाएगा हमारा। हाँ, या बात तो बेटा तू ठीक का कह सै। हाँ, पर इसा सै 1 लाख और कम ठा लिए। हाँ, ठीक है, हाँ, माँ। इतना कर्जा क्यूकर, 1 लाख और कम ठा लिए। हाँ, उनके बीच पढ़ाई में लगा देंगे बहू, बाकी बहू ना पढ़ण दो। हाँ, ठीक है माँ। हाँ। तकाजा करना पड़ेगा, महीने भीतर ब्याह आ लिया कथी। हाँ, तकाजा तो बेटा करना ही पड़ेगा, ये तो गिणे मिणे दिन से चले जा सैं। हाँ। ये बता। ले, तू तो वो उसकी कर ले, कपड़े लत्ते के देख ले, हैं, और मैं फर्नीचर की और कार की कह आऊँ। ठीक सै, मैं कपड़े उपड़े ले आऊँ और देखे सुनार के देखे टूम टेकरी ले आऊँ। हाँ। हाँ, और तू फर्नीचर की कह आ। हाँ, और आने की ना फिर तावला तावला अपना एस्टिमेट कर ले। मान का, और अपना जल्दी जल्दी वो करो, के के लेना, के के देना है, उन्हें फटाफट इकट्ठा कर लो। हाँ माँ, तू थूम ठेकरी का कर ले और कपड़े लत्ते का कर ले। हाँ। और मैं फर्नीचर का और कार्ड का देख आऊँ। कार्ड मत ना छपवाइए। के बात है? पीले चावल दिया करें, एक पाइया चावल पीले कर लेंगे और वो पीले चावल दिए, ये उन कार्डां में लागेगा नहीं, इतने एक थूम ठेकरी बत्ती आवेगी। माँ, ये चावल तो पहले चले करे, अब तो कार्ड छपे करे। के मना छपता? बड़ाई हो सै या, इसी बड़ाई ना करनी, हमने अपना खर्चा देखना है। अच्छा माँ। हाँ। ठीक है। चावल बांटेगी। अच्छा, ठीक सै। तो फर्नीचर की कह आऊँ तो फिर मैं? हाँ, तो फर्नीचर की कह आइए। हाँ। बढ़िया सा फर्नीचर बना देगा। हाँ, ठीक सै। तू कपड़े लत्ते के देख ले, मैं इतना फर्नीचर की कह आऊँ। हाँ। ठीक सै माँ, चालूँ मैं। ए रूपाली, आ जा ए, किसका फोन आ गया, देखिए ठाके, मने यो ठाणा आवे ना। के कह माँ, काम लाग रही हूँ मैं। ए बेटी, किसका फोन आ गया, वो तो मने ठाणा ना आवता, देख ठाके। यो तो माँ भाई का फोन है, भाई लेके ना गया फोन? ना, अड़े छोड़ के जा रहा था वो। देखूँ माँ किसका है। हेलो। हेलो। हाँ जी, विजय बोल रहे हैं? हाँ भाई, कौन बोल रहे हैं? तो भाई का फोन है, वो घर ने छोड़ कर जा रहा है। हाँ जी, चौकी तै बोल रहे हैं हम। तू चौकी से बोल रहे हो? कौन है भाई? आपके खिलाफ कंप्लेंट दी थी काने। हे माँ। और दहेज का केस करा है। नहीं जी, और किसे ने करा होगा। ना, किसे ने करा है, कल अपना विजय ना, अपना इसके पूरे गण लेके हम थाने में आ जियो। ठीक है जी, ठीक है जी। आए, के हो गया? की कह सै? भगवान। ए बेटी, के हो गया? इसी परेशान क्यों हो रही सै? के बात होगी? ए माँ, तने बेरा भी है कित तै फोन आया था? कित तै आया था? थाने में तै फोन आया माँ, थाने में तै। हाय राम, मेरा तो जी लिकड़ गया, पायां का जी लिकड़ गया था। या भाभी है ना म्हारी, हे रामा। या माँ या रिपोर्ट कर आई म्हारी, उड़े केस दर्ज कर के आ रही है। तू बैठ जा माँ, तेरे किमे हो जागा ना, हम कित जाके लागांगे। ए, मन्ने तो चक्कर आ, मेरे तो पायां का सत लिकड़ गया। आराम से बैठ जा माँ। राम, मर गई रे। उनने बताई है माँ कि है ना, मारपीट का केस लगाया है। हाँ। या भाभी लगा के आई है थाने में, म्हारी शिकायत कर के आई है। अर नू बोली कि है ना, दहेज भी मांग्या है इनने मेरे ते। ए भाई, बता, ए भगवान, बता, हमने तो ए माँ, तू क्यों रोवे है इतनी? ए, देख लेंगे। के करूँ तो न्यू बता, के करया जागा का, न्यू कदे सुत्ती ठाई ना, बैठी ठाई ना। के बताऊँ माँ, हमने तने शुरू ते या इस तरिया रखी है, काम भी हम चाहे खुद कर लिया करते, इब या नौबत आगी माँ। रे, हमने तो उठाई भी कोई ना, कदे अपनी सुख नींद सोया करती, सुख उठ्या करती, मन का सब वो खाया करती। हैं, न्यू बता, के करया जाए इसका? देख, हम कितने दुखी है भगवान, ये के होगा? ए माँ, के देखेंगे, इब कल चाल के ने के बात करेंगे वे, पर मैं सारी हाण कह्या करती, इसने इतना सर पर मत चढ़ाओ, पर कदे मानी ना मेरी किसे ने भी, भाई भी मेरे सर पै आया करता। माँ, उसने नू कही है, फोन करके ना थाने में तै, सारा कुणबा कल पेश हो जियो थाने में। आए, अच्छा। जाना पड़ेगा माँ। माँ। जाके बेरा लगेगा। के बात होगी? ए बेटा, के बात होगी? थाने में तै फोन आया सै। अच्छा। और उसने मार पीट का केस लगा दिया, दहेज का लगा दिया कि मन्ने मारे पीटे सैं सारे और दहेज मांगण लाग रहे सैं। किसने लगा दिया? भाई, तेरे फोन पे आया था फोन। तेरे फोन पे आया था, तेरी बहू ने लगाया। भाई, तेरे फोन पे फोन आया था उनका। अच्छा। और मन्ने ठा लिया। नू बोले जी थाने में तै बोले, हाँ, इती काने थारे ऊपर दहेज का और केस दर्ज कर रखा है, कल सारे जने इकट्ठे हो जियो। भाई, मारपीट का भी केस लगा रही है हमारे ऊपर। हमने तक बता कदे उसके किमे करया है आज बेटे? तने कदे चार आंगली को लगाई ना उसके, हैं? और मन्ने कदे वा सुत्ती ठाई ना, बैठी ठाई ना, मन का खाना, हैं? मन का सोना, मन का उठना, हैं? फिर भी बता, उसने देखे यो रास्ता काट दिया, हम के करांगे? इब ना बोला माँ भाई किमे भी, और भाई मैं शुरू तै कह्या करती, तने ले अर वा कोचिंग सेंटर काढ दी करते, हमने क्याहें की दाब नहीं लगाई, शुरू तै खुली छोड़ी है, पर वो कह्या करे, जितनी घणी छूट दे दे ना, उतने घणे सर पर चढ़ जाया करे। माँ बेबे, तुम दोनों है ना, टेंशन मत ना लो, मैं अपने आप बात कर लूँगा उससे। चाकी में क्या हो गया? ब्याह चाल के बिना दे सुसरी। काल का भी चूनी कोई ना, पड़े रहे, अपने आप हो जाएंगे। पहले क्या हो गया इसमें? के ड्रामा कर दिया यो? कौन सा ड्रामा? थाने में जाके के कह के आई तू? अच्छा। लाग्या बेरा तन्ने? क्यों जुलूस काढण लग रही है हमारा? के तमाशा बनाने लग रही है हमारा? क्यां का तमाशा बना दिया मन्ने? बता, तेरे घर के मेरे गैल ना रहना चाहते, ना उनके गैल रहना चाहती, बता। हाँ, तमाशा मैंने बना रखा, तेरे घर क्यां ने बना रखा है, चढ़ गया के सर पे मेरी। ये बात तो आराम से भी कर सके, हमारे जुलूस काढना जरूरी है? क्यों, मेरा तो जुलूस काढ़ा जा करता घर ने, कदे तेरी माँ जुलूस काढ़ा, कदे तेरी बेबे जुलूस काढ़ा, जब ना बोला तू, ये आ गया। मैं तो किसी एक किमे ना कही। क्यों ना कहा फिर? हैं? मन्ने तो किसी तै किमे ना कहा, एक को बनान लाग रहा। जुलूस तो पुलिस वाले काढेंगे थारे। क्यों काढेंगे? के कसूर है हमारा? और तलाक चाहिए मन्ने, तलाक। इतनी सी बात तेरी इतनी देर में समझ में नहीं आई, हैं? कति समझ में नहीं आई। कोई बात थी, इतनी सी बात थी, तेरे दिमाग में ना बड़ रही थी। अब मैं कोई बात कोनी थी। तलाक चाहिए। तन्ने मेरे गेल नहीं रहना ना? ना रहना, अब ना इस घर में रहना। कोई बात नहीं, यो बात तो तू घर में भी कह सकती है आराम से। तो इब कह दिया, और मैं तो न्यू सोचा करती, आप समझ जाएगा, आप समझ जाएगा, आप न्यू सोचा, आप न्यू कह देगा, ले ले तलाक, छोड़ आऊंगा तेरा तने घर ने। पर ना, कदे महान मूर्ति बन जाओ, कदे कहे ही ना अपने आप ते तो। कोई बात नहीं, सुना करे तो तुम कर लो काम ना सारे बार, कोई बात ना, कोई बात ना। ठीक है, मैं तलाक दे दूंगा तने। मैं एक बात कहना चाहूँ तेरे से। हाँ, कह, के बात ही रह गई बे? कि एक बात कहूँ तेरे से, कि तेरे से किसी ने चार उंगली लगाई आज तक इस घर में? हर चीज तू खुद अपने मर्जी से करने लग रही, बता। सारी चीज, कभी सोवे, कब उठे, सब, कब क्या करे, सब कुछ तू खुद कर रही है अपने आप मर्जी से। मन्ने तलाक चाहिए। अरे, एकले तलाक तलाक तै काम ना चल रहा है, 15 लाख रुपए भी चाहिए हैं, ठीक से? जब तू चाहता हो मैं केस ठाऊं, तब तलाक और 15 लाख रुपये तेरा ब्योंत हो देने का, तो मेरे ते बता दिए, ठीक से? और आज ना ताकत ना बेरा ही है। कोई बात कोनी है, ठीक से। रूपाली एक सूट पहना के भेज देंगे, बस तेरे वाली दिन डिमांड पूरी करेंगे। तलाक भी मिलेगा और 15 लाख रुपए भी मिलेंगे। ठीक है। कल चाहिए यार मन्ने। ठीक से। ठीक से तो ठीक से, कल रुपये दे दिए, मैं कंप्लेंट ठा लूँ जाकर ने। ठीक से। ये सीधा बना से देख। कल का दिन निकलने में तो 17 घंटे बाकी हैं। फिर क्या हो गया? हाँ, कुछ खान पीने का करना है, खा पी ले। ना, खान पीने में इधर सब कुछ है, और जितना हाथ दे रखे मेरा भगवान ना, बना खा लूंगी। हाँ, ठीक से, जित रहोगी उधर मालिक खुश रखे तने। मैं खुश रह लूंगी, तो अपना काम देख। ठीक से। इतना तावला मान गया। इसा तावला मान गया। खिसक खुसक तो ना है इसका, मन्ने के। मैं तो तलाक, तलाक चाहिए था। अच्छा, कोर्ट कचहरी ते पेंडा छूट गया। यूं ने बता ते दियो, अगर जुगाड़ हो गया। हेलो, तेरी दरखास्त यार काम कर गई। हाँ, तब मेरा फोन आया इनके धोरे। भीतर आया था ही बे, जब क्या था फिर तै? ने बोला, तलाक को चाहिए था तो मैं तो कह ही देवे, दरखास्त देने की क्या जरूरत थी? तो फिर मखा इतने दिन हो गए, तने समझ में कोनी आई, मैं तेरे तो रहना ना चाहती। ना बात बनाऊँ मैं इसकी मैं। हाँ। अगला न्यू कह गया मेरे तै, कति साफ साफ, अक मेरी बेबे का ब्याह है, दरखास्त दुरखुस्त ना तो रहने, तेरा तलाक चाहिए ना, वो तेरा मैं दे दूंगा। या खातर रुपये जोड़ रखे इनने। फिर मैंने कह दी, सूखे तलाक में काम ना चले, पैसे भी देने पड़ेंगे। हाँ, चोखे मांगूंगी। हाँ, 15 लाख मांग लिए। न्यू बोल्या, बेबे ने चाहिए एक सूट में भेज दूंगा, पर तेरी सारी डिमांड पूरी करूंगा। और 15 लाख मांग लिए मैंने तो। ठीक से। चल ठीक है। हेलो, हेलो, सुनो के? के हो गया? आवाज ना सुन। ठीक है, बढ़िया है। इस माणस खातर मैं इतना कुछ करण लाग रही थी। इस माणस की या सोच मेरे खातर, मतलब मन्ने धोखा देने की सोच रहा था। और मैं इस देवता बरगे आदमी ने इस तरह धोखा देने लाग रही थी। मैं किसे इंसान खातर जो लालच का तो भरया खड़ा है। बहुत बड़ी गलती करण जा रही थी इतिका, बहुत बड़ी। इब भी संभल जा, इब भी बसा ले अपना घर। इसा जीवन साथी अर इसा परिवार बोहड़ के नहीं मिलना तन्ने। बहुत बड़ी गलती होगी।